दिनू आम नहीं जानबार बापा माँ जानी पूर्व पुरुष बोले पालन कर बोले देवी जिते सत अच्छा आमको सबुदिन सत लगुच और चल 3 वर्ष भक्त मैंने पाल पड़ुन छुआ पुता नहीं भी हो छुआ पुता हो लोग के मनस्कामना पूर्ण हो आसुचन आमर इनु बाहरसन और खैरार देवी बाहरसन एका संगे जाइकरी 7 खंड गाँ बुलसन 7 खंड गाँ बुलिक आसन आमर गाँ सब पूजा पाठ करसन एरिया लोग करसन बहुत एरिया न होसन पूजा करी प्रत्येक 3 वर्ष थे आम देवादेवी देवादेवी और 7-8 ग्राम के पूजा पाऊँ कार्ड पूजा पाऊँ रात्रि यापन कर लाख के आम फलसा ग्राम और सेन पूजा हेसी लाख कर्मा पूजा हेसी और विभिन्न रोग व्याधि असुविधा पड़ा लोक मैंने आसिक पाल करसन से मनस्कामना पूर्ण है से प्रत्येक 3 वर्ष चलिए बासन समाधान करसन जेटा मानसिक करसन देसन और रुपये आनंद माने प्रत्येक 3 वर्ष थरे हाँ तो आज्ञा जुहार तो इन क्या महाप्रभु के पूजा करस अच्छा केनती दिन पूजा करस एटा कार्तिक मास आसी जासु दसरा के हमर बाहर कर जन जहाँ पर जे हम पूजा करस आज्ञा तो एटा महाप्रभु के बाहर करे जो आजर का हां हां तो केन के जीवे फेस से महाप्रभु पैरान होई छ 7 खंड ना बोलछ केन केन का पैरान होई जाने का जीवे पूरा समर जैसन मल्ला जैसन और गंगरेजपुर टेमरी एटारे आसन आज्ञा पैरा के आसन तो तमर गाँव लास्ट है हमर गाँव पहला भाषा तो बाकी गाँव के पछे जासन आगो जैसन हाँ हाँ आज फिर चला हम आगे और हमर गाँव में दे दिया परिचयटा मोर ना टिकेचन सगरिया हाँ मोर बापा ना दिना सगरिया मु पलसदा ग्रामर हाँ मोर ग्राम पलसदा मोर जिला बरगढ़ आपन का मोर ना गिधारी सिंह वरिया बापा गोवर्धन सिंह वरिया ग्राम पलसदा थाना तहसील पाईमाल जिला बरगढ़ आपन कटा पूर्ण महेंद्र दास गोवर्धन गोरलबा ग्राम पलसदा थाना पाईमाल जिला बरगढ़।
ଆଜ୍ଞା ଆପଣଙ୍କର ନା घर होचे मोर सिंहनपुर सातघर होचे पड़सदा मोर सातघर है ताकर 5 दिन अच्छे मत 16 एकर जमीन देछन ताकरे भी हेन बात करछे ए राशि के रहनी जदी सरकार मते जमीन पे देछे मते से काना बसन जे से जमीन पे मिल पैछे ଆଉ ଏଇଟା ମୁଁ ତାଙ୍କ ସେବା କରୁଛି ମାଆ ଯେ ଏମିତି ଦେଖିବେ ମୁଇଁ ତାକୁ ଆସି ପୂଜା କଲା ବି ମାଆ ମୋର କହୁଛି ଏ ବାବନି ପଟାରେ ମା କେ କେବଳ ଏଇଟା ପାଳନ କରୁଛନ୍ ଆପଣ ଦୀର୍ଘ ଦିନରୁ ଆମ ପୂର୍ବପୁରୁଷରୁ ଏଇଟା ପାଳନ କରି ଆସୁଛନ୍ ମା ବାବନି ପଟରେ ଖୈରା ଗ୍ରାମକୁ ଯାଏସନ୍ ଖୈରା ଗ୍ରାମର ଦେବା ଦେବୀ ବାସନ୍ ସାଙ୍ଗ ହେଇକରି ସେମାନେ ପ୍ରଥମେ ବୁଢ଼ାଶମ୍ବର ଗ୍ରାମକୁ ପହଞ୍ଚିସନ୍ ସେଠାରେ ରାତ୍ରି ଯାପନ କରସନ୍ ସେଠାରେ କର୍ମ ପୂଜା ହେସି ତାପରେ ସକାଳୁ ମଲଦା ଗ୍ରାମକୁ ଯାଏସନ୍ ମଲଦା ଗ୍ରାମକୁ ଯାଏସନ୍ ମଲଦା ଗ୍ରାମରେ ମଧ୍ୟ ରାତ୍ରି ରହିସନ୍ କର୍ମ ପୂଜା ହେସି ତାପରେ ସେଠାରୁ ବାହାରି ଭେଙ୍ଗରେଜପୁର ଗ୍ରାମକୁ ଯାଏସନ୍ ସେନ ପୂଜା ପାଇସନ୍ ତାପରେ ସେନ ବି ରାତ୍ରି ଯାପନ କରସନ୍ ସେଠାରେ ବି କର୍ମ ପୂଜା ହେସି ଆଉ ତାପରେ ଟେଙ୍ଗରିପୁର ଗ୍ରାମକୁ ଯାଏସନ୍ ସେନ ବି ରାତ୍ରି ଯାପନ କରସନ୍ ସେନ ବି କର୍ମ ପୂଜା ହେସି ସେନ ବି ଧୁମଧାମ ଆଡ଼ମ୍ବର ସେ ପୂଜା ପାଳନ କରସନ୍ ତାପରେ ମହୁଲପାଲି କବିବରପୁର କବିବରପୁର ଗ୍ରାମରୁ ଆସି ଖୈରା ଗ୍ରାମକୁ ପହଞ୍ଚିସନ୍ ନୂଆ ଗାଁକେ ପହଞ୍ଚିସନ୍ ତାପରେ ସେଠାରେ ଖୈରା ଗ୍ରାମରେ ମଧ୍ୟ ରାତ୍ରି ଯାପନ କରି ସେଠାରେ ବନ୍ଦାପଣା ହେସି ଆଉ କର୍ମା ପୂଜା ହେସି ସେଠାରେ ବି ଏ ବର୍ଷ ଆମର ବହୁତ ଆଡ଼ମ୍ବରପୂର୍ଣ୍ଣ ମନୋରଞ୍ଜନ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଗୁଡ଼ାକ ରଖାହେଇଥିଲା ହଲଧର ନାୟକକୁ ମଧ୍ୟ ନିମନ୍ତ୍ରଣ କରାଯାଇଥିଲା ସେଠାରେ ସେ ତାଙ୍କର ବକ୍ତବ୍ୟ ପ୍ରକାଶ କରିଥିଲେ ଆଉ ଏ ପୂଜାଟା ପ୍ରତି 3 ବର୍ଷରେ ଥରେ ହେସି ଯେନ୍ମାନେ ସନ୍ତାନ ସନ୍ତତି ନି ପାଉଛନ୍ ସେମାନେ ପାଲ ପଡ଼ସନ୍ ସେମାନେ ପାଲ ପଡ଼ଲେ 3 ବର୍ଷ ପୂରଣ ହେଲେ ସେମାନେ ଆନିକରି ତାଙ୍କର ଯେ ଯେନ୍ଟା ମନସ୍କାମନା କରସି ପରିପୂର୍ଣ୍ଣ କରସନ୍ ବୋଲ ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହେଲେ ସେ ଦେସନ୍ ତ ମହାପ୍ରଭୁ ଏଇଟା ତମର ଗାଁରୁ ବାହାରିଲେ କେନ୍ ଗାଁର ରହେସନ୍ ବୁଢ଼ା ତାଙ୍କର ରହିବାର ଗାଁଟା କେନ୍ ଗାଁ ମହାପ୍ରଭୁ ଇନ ରହେସନ୍ ପଲସଦାନ ରହିସନ୍ ହଁ ହଁ इनू ही करी आना ई गांव बाहर करा तो ई दिकरी ना करे ना तो हेना छक न रखसु छक नु जास बड़ा हंदा करे बुढ़ा समार के जा वर्ष थरे भारी पूजा पाइसन् ଆଉ ବହୁତ ଲୋକ ସମାଗମ ହେସି ସମସ୍ତେ ଖୁସିରେ ପର୍ବକେ ପାଳନ କରସନ୍ ହଁ ହଁ